नमस्कार दोस्तों ललित ज्योतिष समाधान में आपका स्वागत है दोस्तों अगर आप अपने जीवन में कदम कदम पर छल का शिकार हो रहे हैं तो आज का वीडियो आपके लिए बहुत इंपॉर्टेंट होने वाला है अगर आप लोगों का जीवन दुश्वार हो गया है मन करता है बस मर जाएं तो भी आज का वीडियो आपके लिए बहुत इंपॉर्टेंट है अगर आप लोगों को लगने लगा है कि जमाना आपका दुश्मन हो गया है जिंदगी बस किसी हारे हुए जुआरी की तरह बन गई है तो घबराइए मत आज का वीडियो आपके लिए समाधान लेकर आया है अगर आप अपने जीवन में नकारात्मक ऊर्जा के लिए भूत प्रेत बाधा के लिए बहुत से उपाय कर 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 थक गए हैं तो आज का वीडियो आपके लिए आशा की किरण बनता हुआ आपको निश्चित तौर पर नजर आएगा ऐसे भाई और बहन जिनके आसपास के सारे लोग चाहे वो उनके परिवार वाले हैं उनके यार दोस्त हैं अड़ोसी पड़ोसी हैं या कोई भी वो भी अब हो गए हैं और दुश्मन से लगने लगे हैं और आपको लगता है कि आप ठीक हैं लेकिन वो सारे लोग गलत हैं लेकिन गलत सब आपको ही समझते हैं तो घबराइए मत आज के वीडियो में आपको जरूर एक निश्चित तौर पर आशा की किरण नजर आने वाली है दोस्तों हम बात कर रहे हैं नरसिंह भगवान के एक मंत्र के बारे में जैसा कि आप सब जानते होंगे अपने परिवार में पहलाद ठीक था लेकिन फिर भी उसे गलत ही समझा जाता था और उसके पिता हिरण्य कश्यप द्वारा उसे तरह तरह से मारने की कोशिश करी गई सब लोग उसके दुश्मन हो गए लेकिन उसने प्रभु पर अपना भरोसा नहीं छोड़ा और ऐसा दिन आया कि भगवान ने अवतार लेके उसके प्राण बचाए और हर तरह के संकटों से उसकी रक्षा करी तो उन्हीं नरसिंह भगवान के मंत्र के बारे में आज हम बात करेंगे इस मंत्र को आज मैं आपको 108 बार बोलकर दिखाऊंगा आप बस इसे अपने मोबाइल में सोने से पहले और सुबह उठते ही चलाकर रखें और इसका चमत्कार देखें जो भाई बहन पढ़ सकते हैं इसको निश्चित तौर पर पढ़ें हो सके तो बृहस्पतिवार का व्रत रखें और विष्णु भगवान के किसी भी अवतार की या विष्णु भगवान की पूजा निश्चित तौर पर करें तो आपको जरूर लाभ मिलेगा देखिए दोस्तों मंत्र है ओम वज्र नखाए विदमहे तीक्षण धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात तो ये मंत्र मैंने आपको बोलकर दिखाया अब इस मंत्र को लगातार मैं आपको 108 बार बोलकर दिखाऊंगा और आप इसे अपने मोबाइल में चलाकर रख सकते हैं आप लोग एक काम और कर सकते हैं इस मंत्र को पढ़ने के बाद या मोबाइल में सुनने के बाद अपने दोनों हाथों पर फूक मारकर अपने पूरे शरीर पर फिराइए ताकि आपका शरीर हर तरीके से सुरक्षित हो सके सोने से पहले भी ऐसा कर सकते हैं कहीं बाहर जाने से पहले भी ऐसा कर सकते हैं तो चलिए दोस्तों अब मैं लगातार आपको इसे एक सौ आठ बार बोलकर दिखाता हूं ओम वज्र नाए विदमहे तीक्ष्ण तीक्षणंस्टाए धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय तीक्ष्ण तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्षण दंश्रा धीमह तनो नर सिंह ओम वज्रनखाए विध्मे तीक्षण दंश्राय धीमह तनो नर सिंह ओम वज्र नखाय विदमहे तीक्षण दंशाय धीमह तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णधंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णधंसाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंहप्रचोदयात् ॐ वज्र विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय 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 धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ओम तीक्ष्ण वज्रनखाए धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ओम वज्र सिंह विदमहे तीक्ष्ण वज्रनखाए धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ओम वज्र प्रचोदयात विदमहे तीक्ष्ण तीक्षंष्टाए धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ ज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र वज्रनखाय विद्महे तीक्ष्दंश्रा धीम तो नर सिंह प्रचोदयात ओ वज्रनखाए तीक्षण तीक्षा धीमह तो नर सिंह प्रचोदयात ओ वज्रनखाए विमहे तीक्षण्रा धीमह तनो नर सिंह प्रचोदयात ओ वज्रनखाए विधे तीक्षा धीमह नर सिंह ॐ वज्र विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे वज्र तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्षणदंश्रा धीमह तनो नरसिंह प्रचोदयात ओम वज्रनखाए विध्मे तीक्षण दंश्राय धीमहि तनो नर सिंह ओम वज्र नखा विधे तीक्षदंश्रा धीमह तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंहप्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् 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 ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय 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 धीमहि तन्नो नर सिंह प्रचोदया ओम वज्र नखा विदमहे तीक्षण दंसराय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्टाय धीमहि तन्नो नरसिंहप्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्षण धीमे तनो नर सिंह वज्र नखाय विद्महे विधे तीक्षदंश्रा धीमह तो नर सिंह प्रचोदयात ओ वज्रनखाए तीक्षणदंश्रा धीमह तो नर सिंह प्रचोदयात ओ वज्रनखाए तीक्षण धीमह तनो नर सिंह प्रचोदया ॐ <imitation that you love> वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंश्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् तो दोस्तों ये था मंत्र जो मैंने आपको 108 बार बोलकर दिखाया जो भी भाई और बहन अपने जीवन से बहुत निराश हो गए हैं जीवन में कोई राह नहीं दिख रही जीवन को अंत करने का मन कर रहा है तो ऐसा ना सोचें जीवन में एक बार इस मंत्र को भी आजमा कर देख लें निश्चित तौर पर आपको जीवन में जीने की राह मिलेगी तो दोस्तों इस वीडियो को अपने दोस्तों और रिश्तेदारों तक पहुँचाइए ताकि वो इस वीडियो का लाभ उठा सकें चलिए दोस्तों सभी भाई और बहन अपना अपना ध्यान जरूर रखें अपने आसपास के रिश्तेदारों के अपने परिवार के लोगों का ध्यान जरूर रखें इसी के साथ आप सभी से मैं विदा लेना चाहूँगा राम लखन सिया जान की और जय बोलो हनुमान की जय सिया राम